जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, आज मैं बात करत हूँ दुर्ग के जो महापौर है, तेकर वीडियो ह काफी वायरल होवत है। दुर्ग के महापौर अलका बागमार के, जेमे मैडम हा एक ठेला वाला ले ये कहत हे कि अगर तुम ठेला को नहीं हटाते तो मेरा हाथ उठ जाएगा, मैं तुम्हें मार दूंगी, ऐसे कहिके कहत हावे। संगवारी हो, ओकर बाद में काफी आलोचना होइस हे और मैडम के एक अउ वीडियो आइस हे, जेमे मैडम कहत हे कि मोर जो कहे के, मैं गुस्सा से ये शब्द ला बोले हूँ, मोर जो इरादा है वैसन कुछ नहीं रहिस हे। मैं काफी टाइम से वो ठेला वाला ला समझावत रहे हूँ, लेकिन ठेला वाला हा सुनत नहीं रहिस हे, तब मैं गुस्सा से मोर मुंह से ये शब्द हा निकल गे कि जेन ठेला वाला ला वो थप्पड़ उठाए के बात करत हे, का वो नानचुन लइका है? नहीं, वो एक व्यापारी है। एक जो ठेला वाला है, तेन दिन भर मेहनत करके अपन परिवार के भरण पोषण करथे, वो वहाँ पर मेहनत करत हे। हो सकथे कि मैडम हा वोला कुछ समय पहले समझाइस होही और वो समझाई ला वो ठेला वाला नहीं मानिस हे और फिर से ठेला लगाथे। मैडम के ये कर्तव्य है कि वो ठेला वाला ला बाकायदा एक ठन प्रॉपरली जगह दे, ताकि ओकर रोजी रोटी भी मार मत खाए, ना ही ओकर कस्टमर हा ओकर से दूर हो। कहीं ना कहीं ओकर कस्टमर छूटत रहिस होही, तेकर कारण ही वो हा बार बार समझाए के बावजूद भी ठेला लगावत रहिस हे। आप मन जानते हो छत्तीसगढ़ में कतना बेरोजगार है, कतना लोगन मन बेरोजगार होके घूमत हे। बेरोजगारी के ना चरम सीमा, मतलब हद पार हो गए है। अतना लोगन मन, पढ़े लिखे लोगन मन बेरोजगार घूमत हावे। और ये बीच में अगर कोई व्यक्ति ह अपन घर परिवार ला चलाए बर ठेला लगावत हे, तो वो ठेला वाला ला भी हटा के खदेड़ देना ये उचित नहीं है। एक जनप्रतिनिधि के ऐसे शब्द, जब वो ह चुनाव के समय में वोट मांगे बर उही रोड ले गुजरिस होही, उही ठेला वाला मन जगह हाथ जोड़िस होही कि जनता ह बार बार गुहार लगाथे महापौर ले, जनप्रतिनिधि मन ले, नेता मंत्री मन ले अपन मांग ला, अपन जो समस्या है तेला बताए बर कई बार गुहार लगाथे, लेकिन कई बार ओमन सुन के अनसुना कर देथे। मैडम के पास भी कई ठो चीज, कई ठन समस्या, जनता के समस्या आइस होही, त का मैडम हा एके बार में सुन के उनकर समस्या के समाधान निकालिस होही? का उही जनता हा गोहार नहीं सुने के बाद उही जनता हा ओकर मन से ये तो नहीं कहिस होही कि तैं हमर गोहार ला नहीं सुनत हस और नहीं सुनबे तैं हा, त हमरो मन के हाथ उठ जही? जनता जे दिन ए दिन ये शब्द कहे बर चालू कर दिही ना, त नेता, मंत्री, विधायक मन के, महापौर मन के कुछु नहीं बाँचही। म कतनो अकन गड्ढा होही, गड्ढा ला लेके कभी मैडम हा अतना उग्र होइस हे, अतना आक्रोश होए, अउ अतनी आक्रोश के साथ वो रोड मन ला फटाफट बनाए के बूता करे हे। एक ठन बर्थडे गतर भी मनाना रहिथे नेता मंत्री मन के, तब पोस्टरबाजी चालू हो जथे, अउ वो पोस्टर हा तब तक नहीं निकले जब तक वो पोस्टर फट नहीं जाए। तब ये मैडम के गुस्सा हा सामने काबर नहीं आए? जब पानी के समस्या आथे तब मैडम के गुस्सा सामने नहीं आए, बिजली के समस्या आथे तब सामने नहीं आए। तो आज एक ठेला वाला हा ठेला अपन रोजी रोटी चलावत हावे, तब मैडम के गुस्सा ह एकदम चरम सीमा म आ गे हे। मैडम ह डायरेक्ट हाथ उठाए के बात करत हे कि महापौर मैडम ह जब शराब के बिक्री अतना लगातार होवत हे तब काबर आक्रोश म नहीं आइस? जगह जगह चौक चौराहा मन के नाम बदले जाथे, छत्तीसगढ़ के अस्तित्व मिटाए के कोशिश करे जावत हे, तब ये मैडम के आक्रोश काबर आघू नहीं आइस? नान नान लइका, दुर्ग जैसे क्षेत्र में बहुत सारा अइसन कांड होए, नान नान लइका ले लेके बड़े बड़े महिला मन के साथ में होए, दुष्कर्म जैसे कांड होए, तब ये मैडम के गुस्सा चरम सीमा म काबर नहीं है? आज एक झन ठेला वाला के ऊपर अपन गुस्सा ला निकालत हे, तो मैडम हा जैसे गुस्सा ला निकालत हे, हो सकथे आने वाला समय में उसने ही गुस्सा के साथ मैडम के सत्ता मत चले जाए। आप मन के का कहना है, कमेंट करके बताओ, हमारे साथ बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।